जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर नया ब्लॉग वीडियो में। कइसे सब झन तेला बताहू। अउ सुबह के राम राम सब झन ला। अउ अभी संगवारी हो, मोर बुआ मन बनात हे पापड़, चपका वाला बनात हे। त कइसे बनात हे संगवारी हो, तेला आप मन ला दिखात हूँ। देरानी जेठानी सास बहू सब झन बनात संगवारी हो, बिहनिया बिहनिया ले। चलो मैं दिखात हूँ आप मन ला। वीडियो में नया हो त बिल्कुल सब्सक्राइब कर दू, चैनल में नया हो त। काय बनात हो बुआ? ये संगवारी हो, देखो ये पापड़ के चपका। अउ देखो मन बिहनिया बिहनिया ले एकदम। अउ शादी में भी ऑर्डर लेथन का संगवारी हो, हर प्रकार के लिए मतलब पापड़ मिल जाही। अउ यही का कथे, कतना रुपया सैकड़ा हरे बुआ? 110 वाले हरे, तीली वाले हा, जीरा वाले ला 120 रुपया लगा के संगवारी हो। मतलब पर जे का बोलथे, तीली अउ जीरा दोनों प्रकार के पापड़ मिल जही। अउ का कथे, अगर लेना रही संगवारी हो त खोपली माहू ग्राम पंचायत के पीछे में ना बुआ, इसने हरे ना, ग्राम पंचायत के पीछे माहू संगवारी हो। यहाँ मतलब पापड़ बहुत मिल जही। साहू पापड़ कहा तो होती। अउ ए तरफ भी ये दे हमर बुआ मन भी आए। हाँ, अउ ए दे, ए तरफ भी बुआ मन ह बनात हे। ए मोर देरानी बाई देखे चपकत हे। अउ बुआ एती बनात जात हे। अउ फूफा ए दे नाती खिलात हे। पापड़ बनाए नहीं देना है, सुबह लूट गई है, वो देखना यार। अउ ए बुआ मन ना अभी चालू करिस ना बुआ, ओकर सेती अभी बने नहीं है। अउ ओ मन ह कतना देर के चालू। एक दिन में कतना कन बना डरथो छोटू? 300, 350, 400। अउ दे 300, 400 पापड़ बनथे। अउ एकर मन के अभी चालू होए संगवारी हो ए दे देखो। अउ ज्यादा ऑर्डर रथे त 1000, 2000 बना। अउ ऑर्डर आथे त अउ ज्यादा मतलब बन जथे कहाथे, त आप मन आहू संगवारी हो जल्दी जल्दी। मकर संक्रांति के दिन संगवारी हो, देखो एमन लड्डू बनाल छोड़ के पापड़ बनात हे। वो दे, दे कहात हूँ त बुआ भी बनाबो कहात लड्डू। हमन भी बनाबो न जाबो त। काला बनाही, तिली धोआए चिन्ही, काला बनाही। हाँ, जाबो त सुखोए लगही। तुमन कतना कन बनाथो बुआ एक दिन में? 200 कभी कभी। अब ये ह इकरे चपका हरे कि अइसने हे, पूड़ी वाला में नहीं बने? तेल में त नहीं साने तो नहीं लगे तेल में साने ला। अच्छा, तेल डाल के साने ना नीचे में। अच्छा, ओकर वीडियो नहीं बना हो संगवारी हो सानी तेकर। लइका ह मोबाइल बर पदोइस तहन नहीं बना हो। अभी है ना, अइसने एकर चपका ही आथे कहाथे, पूड़ी चपका में नहीं बने कहा संगवारी हो। दे एकदम दलफा सन हे, दोनों झन के एके हे। मस्त हे रे, मस्त हे बनाए चीज हे। हाँ, हाँ, मैं ए लक्ष्मी के ला देखे ना, लक्ष्मी चपकिस तेला। एकर ए वाला हे, पूरा बन गे संगवारी, देखो ए दे। बड़ सुंदर दिखत वो, बने हे ते ना वो, चुटुक ले। एक एको दिन नहीं देखे रहे ना वैसे। अउ अभी चालू करिस संगवारी हो पापड़ बना के। ए जेठानी हरे अउ मैं एकर देरानी ल देखात हूँ। ए देरानी हरे अउ एमन देरानी जेठानी पापड़ बनई चलत हे, अपन घर बनात हे, बुआ अपन घर बनात हे। अउ ए देख ले देवर बाबू हा एकदम बेचारा हा सुबह सुबह ले बिना स्वेटर के देख कैसे चपकत ददा अतेक ठंडा में। ऑर्डर लेथन कि बोलो ना मस्त तहन। ले तुमन बोलो। शादी में, छट्ठी में अइसने खाए बर अउ का का कार्यक्रम होथे? सब कार्यक्रम, जब लेगना हे तब अइसने खाए बर तो खूब बरसात दिन में बहुत लेगथे। जतना लेही ओतना देथे, 100 ठन, 50 ठन। वो अभी शादी सीजन चालू हो संगवारी हो, तो जल्दी जल्दी आहू ग्राम पंचायत के पीछे ले खोपली गांव भाई। नहीं जानहू संगवारी हो, त मोर यूट्यूब में संपर्क कर लूहू। ज्यादा नहीं सुखोना रहा, सुखाए हे एक टाइम ना। तो संगवारी हो, देखो, फाइनली हमर बुआ फूफा मन के दे पापड़ ह बन के हो चुके हे तैयार ना। दे अइसने सुखोए संगवारी हो, फिर सुखाही ना, फिर एला ना पूरा लहुटाही एला ना, थोड़ा धूप होही ना, धूप नहीं हुए, धूप रथे त मस्त जल्दी हो जाथे कथे संगवारी हो ना, जल्दी सूख ले, मतलब गर्मी दिन में तो 1-2 घंटा में पूरा सुखा जाथे बोलथे। अभी धूप नहीं होए ना, त थोड़ा दिक्कत होथे। अरे दे बुआ मन भी, देरानी जेठानी बनइस ना, त दे बुआ मन के भी हो गे, पापड़ पूरा बन के तैयार हो गे। त संगवारी हो, आप मन ह आहू, ऑर्डर में भी बनाथे, जैसे कहू संगवारी हो वैसे आप मन ला मिल जही। अउ आप मन ह कम के भी जैसे लेना चाहो त कम के भी मिल जही संगवारी हो पापड़। त संगवारी हो, आप मन जल्दी जल्दी आहू ले बर। अउ ग्राम पंचायत के पीछे में हवय खोपली गांव, खोपली गांव में ग्राम पंचायत के पीछे में घर हे बुआ मन के। वहाँ आहू संगवारी हो, आप मन जो चाहिए, जैसे भी चाहिए, जैसे पापड़ वैसे आप मन ला बन के तैयार हो जही। जल्दी जल्दी संगवारी हो ना, अउ वहाँ रखे रखे स्टॉक में भी हवे पापड़ मन ह। तो चलो संगवारी हो, कैसे लगिस हमर बुआ मन के पापड़ ह, पापड़ रेसिपी ह, त कमेंट करके बताहू। अउ वीडियो ला लाइक कर दो, ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दो, ताकि है ना। कई झन मन ऐसे संगवारी के मिले भी नहीं पापड़, है ना, त ओमन ला मिल जाए संगवारी हो, आसपास में आप मन पूरा बताहू, है ना। तो चलो मिलथन हमन नेक्स्ट वीडियो में, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।